कतई सजन भाई और भेनो, आजेरो जो ई कार्यक्रम छ, तम हमेन सैन मालम छ। घुमाबाई सीताराम पवार ये याडीन जायन आज 12 दन वेगे। ओर निमित्त लेताणी गामे गामेती जमे हुये समधी सगासेण, गणगोत, नगर निवासी माईर से भाविक भक्त, नायक कारभारी, पोलीस पटल्या, सरपंच, उपसरपंच, नेता पुढारी, से कर्मचारी, पदाधिकारी, तंटामुक्ती अध्यक्ष, सज्जनो, जीवन तो नाशिवंत छ, नाशिवंत देह जाणारा सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। तम हम से जायेवाळा छा, पामणपणेती आये छा। येरे माईती काहीतरी आपण कर्तबगारीर ठेवाऊ लार रे जाव, वो दृष्टिकोनेती तम हमेन जगन जायेर छ। सज्जनो, थोडा दनेरो आयुष्य छ। तम हमेन भजन रूपेती, पोथी रूपेती, से साधु संत कवि गायक ये घरोघर निरूप देरे छ। अन वो निरूपेर अनुसार तम हम जर वो विचार तम हमारे पदरेम लिदे, तो फायदेर वात छ, वोती भलो वछ। अन लार नाम शिल्लक रछ। याडीर काहीतरी पुण्याई, पुण्येर ठेवा करताणी आज ओर बेटी बेटा, आज प्यारे सज्जनो, रात्रभर भगवंतेरो नामेरो भजन, सवार 1 वाजेताणी भगवंतेरो भजन, ओरे नंतर अन्नदान। येन केमेले छ, आपुल्या हिता आसे जो जागिता, धन्य माता पिता तयासिया। कुळी कन्या पुत्र होती ग सात्विक, तयास हरी एक वाटे देवा। गीता भागवत करती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे। तर प्यारे सज्जनो, कुळेरे माई संतती जर आछ निकळगी तरी कार्य वछ। कारण भगवानेन विनंती करू छू, वेळ थोडी छ। हमारे गुरु रे मदनजी महाराज येनेर सुद्धा आता आगमन वेलो छ, वनेर सुद्धा कार्यक्रम वेवाळो छ। तर आपण सहेन ए कार्यक्रमेर लाभ लिया। लगेच मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। बाल योगी गुरु रे योगानंद महाराज की जय। पेलो दोहा ग मारू रे, तोडा सेवा भोया। ए गुरु यागावील। पेलो दोहा ग मारू रे, तोडा सेवा भोया। ए गुरु यागावील। भगवान सेवा भायान विनंती किदे। प्यारे सज्जनो, खरोखर समाजेरे माई सेवादास बापू ईश्वरसिंग बापू नाईक साहेब, वा, वा। ये आये करतानी तम हमेन ये विचार लाभे। हा। येन केमेलेच, मार्ग दावून गेले आधी, दयानिधी संत ते। ये साधू संतेर उपकार छ। नाईक साहेब आये करतानी आज आपणे समाजेरे माई से लोक कर्मचारी विये। आज हमेन कमीत कमी 7 ते 8 दन वेगे, हमारे राठोड सरेरो फोन आवगो की महाराज तमेन कार्यक्रमेन आवणू लागच। तर ठीक छ, नतर विचार कत समाजेन मळेवाळे ते। ये सेवा भायारो, ईश्वरसिंग बापूरो, नाईक साहेबेरो समाजेप उपकार वियो छ, उपकार। हा, उत्तम सीताराम पवार, याडीरो मोटो बेटा, वने सामुती आशीर्वाद करतानी, हमारी याडीन जागा आज मळी छ करतानी 101 रुपया देम आवच। धन्यवाद छ। मारो मन नामेमा लगाओ द, रमाद, रमाद, हंकार दबाद राव। मारो मन नामेमा लगाओ द, रमाद, मारो मन नामे। मारो मन नामे मार। हो, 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 मारो मन नामेमा लगा द, रमा द, हंकार दबा द। हे भगवान, जो हमारे मायरो मंद विचार छ, खराब वासना छ, येन बाजू कर द, ये मायरो हंकार दबा द, हंकार। हा, हमारो संपत सेवा राठोड ई झिलकरी, येने सामुती 21 रुपया देम आवच, धन्यवाद छ। हा, वनेरे साथोसाथ, हा, कोंडीराम पवार, हा, येने सामुती 101 रुपया देम आवच, धन्यवाद छ, धन्यवाद छ। हा, वनेरे साथोसाथ वर्षा छ नी? हा, वर्षा चौहान। हा, ये मार चौहान बाई सामुती सरपंच, वा वा। हा, ये मार चौहान बाई सामुती 51 रुपया देम आवच, धन्यवाद छ। बोलो, बोलो, बोलो। कोनी बोलू प्रभु नाम तारो। कामे माई वेळ काढ गारो। मारो माता कृष्ण गोविंद। कोनी बोलू प्रभु नाम तारो। कामे माई वेळ काढ गारो। मारो नाथा कृष्ण गोविंद। मारो मन नामे मा लगा द। का भुलेर छ ओरो नाम? प्यारे सज्जनो, आज याडीर तेरवी का करच बेटा? बेटा, ऊ जलम दिनी छ हो, जलम देतानी दुनियादारी वताई छ। प्यारे सज्जनो, जो भगवान तम हमार घडाई किदो छ, रचना किदो छ, एन केमेले छ, भोत दिया रे भोत दिया, आदमी हमको बना दिया। भगवान मनख्या बनान दिनो छ, मनख्या बनान। कारण अंकुश जाधव, कोरवाडी तांडा, हा, ये जाधव भाऊ सामुती 51 रुपया आशीर्वाद करतानी देम आवच। धन्यवाद छ। मारो मन नामे मा लगा। मारो मन नामे मा लगा। संधी मळीच प्यारे सजनो, ई तम हमेन भागेती मळीच, भागेती मळीच, पुन्हा मळिये, येर गॅरंटी छेनी, गॅरंटी। साहेबराव पवार कोण बेटा? हा, साहेबराव पवार याडीरो बेटा नानक्या। हा, येने सामुती 51 रुपया देम आवच। हमारे याडीन आज जागा मळी छाय करतानी। बोलो, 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 लगा। साधु संत ऋषि मुनि केगे, कर कमाई लार लागे, विठू नामेरो चंदन। साधु संत ऋषि मुनि केगे, कर कमाई लार लागे, विठू नामेरो चंदन। अनमोल कमाई साधु संत करगे प्यारे सजनो। है संत जगत में करके दुनिया खड़ी, उनके प्रताप से अब तक नीचे ना पड़े। ई साधु संतेर कृपा छ, साधु संतेर। करन तम हमेन नाता तगाता, मान मर्यादा, लायकी, जिव्हाळा, प्रेम, ये कळरे छ। प्यारे सजनो, साधु संत जर न र, हा, तम हमेन काई एक कोनी कळेवाळ तो। ई संतेर उपकार छ, संतेर उपकार। हा, साहेबराव पवार, हा, याडीरो नानक्या बेटा, हा, ए नानक्या बेटा सामुती 201 रुपया देम आवच, याडीन आज जागा मळी छाय करतानी धन्यवाद छ। हा, वनेरे साथोसाथ निलेश, हा, नीला अर्जुन राठोड, हा, ग्रामपंचायत सदस्य, हा, ये हमारे बाई सामुती सुद्धा 51 रुपया आशीर्वाद करतानी देम आवच। धन्यवाद छ, धन्यवाद छ। वनेरे साथोसाथ प्रदीप राठोड, साउंड सिस्टीम, वा वा। हा, मेसखेडा, हा, वा रे वा, एनक डेकोरेशन, करण वने सामुती 51 रुपया देम आवच। धन्यवाद छ। हा, अनिल संपत राठोड, ये हमारे झिलकरी बेटा सामुती सुद्धा 11 रुपया देम आवच। धन्यवाद छ। मतभेद निंदा बदी तोडो, बळी संधीरा मोको से चालो, बळी राम गुरु कंजरी बजो। हा, घुमाबाई सीताराम पवार, हा, येनुरो पोतो जमाई, हा, रेवाळ गळखुंड, वा वा, हा, येने सामुती 51 रुपया आशीर्वाद करतानी देम आवच। धन्यवाद सर। हा, घुमाबाई सीताराम पवार, हा, येनूर पोती, हा, शिलाबाई, ये पोती सामुती याडीरी, वने सामुती सुद्धा 51 रुपया आशीर्वाद करतानी देम आवच। धन्यवाद सर, धन्यवाद सर। तर प्यारे सज्जनो, हा, समाधान अंकुश राठोड, हा, वने सामुती 51 रुपया आशीर्वाद करतानी देम आवच। धन्यवाद छ। ई संधी मळी छ, एक बार मळी छ, दुबार छेनी। याडी दी बेटा छनी, हा, दी बेटा बेटी, बेटी कतरी छ? तीन। तीन बेटी, हा, दी बेटा, तीन बेटीन जन्म देतानी चलेगी। प्यारे सजनो, मोटो परिवार बनान चलेगी, याडी चलेगी, आयुष्य लेतानी गी छ, आयुष्य लेतानी। दुनिया भरेर कमाई किदी छ, दुनिया भरेर कमाई। आजू याडी छेनी याडी। जलम दिने झाराए, जलम दिने। ए याडी डाबा पाराए, तोना बोसे झारे, तोना बोसे जा। ए कोडी फिटावणेरो रूडा दीरा। काई उपकार छ प्यारे सजनो, याडी बापेर काई उपकार छ? प्यारे सजनो, दाबाड कष्ट करछ, मार बेटार भलो वेई छे, मार बेटार आछो वेई छे, मार बेटान कोई नाम न रखाड़ी छे, मारो संसार झकाझक रही छे। ई याडी बापेर उबारी रच, याडी बापेर उबारी। करण राजू पोलीस पाटील, हा, राठोड साहेब, ये हमारे राठोड साहेब सामुती 51 रुपया दे मावचा, धन्यवाद सर। सुभाबाई, घुमाबाई, हा, ये याडी बोडीच काय गो? हा, नानकी बोडी येने सामुती 101 रुपया दे मावचा, धन्यवाद सर। वनेरे साथोसाथ अंबादास राठोड, जमाई नानक्या, हा, ये जमाई सामुती सुद्धा 51 रुपया दे मावचा, धन्यवाद सर। हा, अनुसाबाई मोठ बोडी याडीर आणि शोभाबाई बारकी बोडी, हा, येने सामुती 51 51 रुपया दे मावचा, धन्यवाद सर, धन्यवाद सर। वनेरे साथोसाथ माणिक संपत पवार, कोठा, हा, हमारे कोठारच काय गो। हा, ये भिया सामुती सुद्धा 51 रुपया दे मावचा, धन्यवाद सर। जन्मा दिन झाला। जायचा, दूध पजायचा। अरे वा रे वा। याडी कृपा छ, ई याडी उपकार छ प्यारे सजनो। टाळे परातेला रे, घाल आंघोळी करायचा, झोळी मारायचा। कोण दुनिया तारी वतायचे रा। बाळ जलमगो, कतरी उबारी याडीन प्यारे सदनो, जलमगो, वोरे सारू याडी फलुत्या तयार करच हो। फलुत्या तयार करच, मारो छोरा संडास लगी करिये, मार छोरा आमगळ दिखाये, मार छोरा आमगळ न दिखाई छाये, करताणी याडी वोरे सारू तयारी करच आणि वो जन्म देवाळी ये माता माऊली। प्यारे सदनो, हा, हमेनच आपणेनच कोनी हो, साधू संतेन, ऋषी मुनीन, भगवानेन जन्म देवाळी याडी तम छो, याडी। यार उत्पत्ती तमारे कनती छ। आज नरेंद्र मोदी पंतप्रधान छ, याडी कनती जन्म छ, मुख्यमंत्रीरो जन्म ओरे कनती छ, मोठे मोठे पदाधिकारीरो जन्म याडी कनती वच, याडी कनती। उपकार होणेरो छ, उपकार। हा, देवीदास राठोड, हा। बाबूराव, हा, बाबूरावरो समधी, हा, येने सामुती 101 रुपया देमा आवच, धन्यवाद छ। अर्जुन राठोड, हा, कर्णवळ, हा, येने सामुती सुद्धा पोतो जमाई, हा, ए याडीन पोते जमाई सामुती सुद्धा 101 रुपया देमा आवच, धन्यवाद छ। जन्मा दीन धरा। माता पिता री रे, सेवा रोहिदास कीदो, कुंडलिक कीदो, श्रावण कीदो राम। वनेरो दो गोरे, थोडा पार मुदो, ध्यान जरा रे दो, रेणु सुदो सुदो राम। सेवावाळेन मेवा मळछे। माता पितार सेवा, हा, रोहिदास कीदो, कुंडलिक कीदो, श्रावण कीदो, आज दुनियारे माई वनेरो नाम छ, का छ? याडी बापेर सेवा कीदे करन, हा, दुनियाम नाम छ, याडी बापेर सेवाती पंढरी घडाईच, पंढरी। ई शक्ती ताकद, ओ याडी बापेर सेवाम छ, याडी बापेर। नानक्याती मोटो रे, सोना कराता जा, वाया कराता जा, नाळी ले जाव जाव। अरे वा रे वा। सासू ससारा रे, ओ घरेमा बलाव जा, वनेन खराव जा, याडी बाप रोजा। ई बाळी रामेरो सवाल छे राव। नानक्याती मोटो रे, सोना कराता जा, वाया कराता जा, नाळी रे जाव जाव। सासू ससारा रे, ओन घर बलाव जा, वनेन खराव जा, याडी बाप रोजा। अरे वा रे वा। ई बाळी रामेरो सवाल छे राव। देवीदास। प्यारे सज्जनो, ये याडीर पोते जमाई छ, येरे सामुती 51 रुपया देम आवछ। धन्यवाद छ, धन्यवाद छ। प्यारे सज्जनो, याडी चलेगी, आज ओन 12 दन वेगे, ओर निमित्त लेतानी तम हम यात उपस्थित वेगे छा, उपस्थित। मरने को क्यों डरता है बंदा, मरना तो खुशहाली है। चैन की तो नींद लगी, सब दुनिया मरने वाली है। से जायेवाळा छा, जाये। मोत आडळ छ, मोत। जलमा लिदो जला लगागी मोत रा। काई करिये गणा मोत रे। जलमा लिदो जला लगागी मोत रा। काई करिये गणा मोत रे। जलमा लिदे जना लखागी मोत र, काही करिये गण गोत। याडी तरी सारी नात्या पोत, सारी देखन गीच प्यारे सज्जनो। नतर आपण देखरे छा मोबाईलेर बातमीती, टीव्हीर बातमीती, आज देखरे छा नौजवान प्यारे सज्जनो, कोई ऍक्सिडेंटेमा, कोई इंडस्ट्रीमा, कोई फांसी लेरे छा, न प्यारे सज्जनो बेतराती जारे छा, बेतराती। जलमा लिदो। देह काळेरो, धन कुबेरेरो, यात काई छेनी तारो मारो। प्यारे सज्जनो, तम हमारो काई एक छेनी यात, रेवाळ एकच शिल्लक छ। सूरत से किरत बड़ी है, बिन पंखी उड़ जाए, लेकिन सूरत तो जाती है, किरत कभी न जाए। लार किरत शिल्लक रछ, किरत शिल्लक। अरे भा, माटी आछ वेतो, बाई आछ वेती, ईज कमाई लार शिल्लक रछ, शिल्लक। काळेरो। प्यारे सज्जनो, ओरे सारू तम हमेन काई लागिये? हा, ओरे सारू विचार लागिये, विचार। आछे विचार लागिये। प्यारे सज्जनो, जना तम हमारो नाम लार सिलक, हा, कीर्ती रूपेती लोक ओळखे, कीर्ती रूपेती लोक। तर प्यारे सज्जनो, टाइम येतो गो। पोरागणेरी भुरी पठारा सेवा भायारो यावा तोरा। हे हाते माई पटा हे आपा मारा मा दंड करी। मारो कार्यक्रम वेगो, असो म जाहीर करू छून मार वेळ आता थांबू छू। जय सेवालाल, जय सेवालाल। अंकुश जाधव कोरवाडी यांनी सामुदी 21 रुपया। हा।